ओ बाहे आज खेलान जमासो हाय राहुल अत कैसे ते आंदे लेता हाय घोटी जावरी का आंते अब बिल लगे में देहान करिया जिंगा को बाबरो की महासागर को ए कुंभते जाना नहीं एक उदय जिंगा ओह की ऑफिस गए ओह एक रूम गिटार ना हो बारो ते एक ठारो ना करते ही बाउरी वे मिते की धानों टटर तो था ओह वाह उन दो करो चुना हो मैडम Yes. ये त्रिपुरा का संजय दादा का ऑफिस है कोरपा आई से अपनी अपॉइंटमेंट आसी लेने की চিন্তা না করিস মি কালাবাবু তোর লগে আসু এরে কাদাবার আর উতাই তোর উন্নতি হান দেখিয়া জলিয়া পুরিয়া লই তোর বাপক থাম কি তা বললে রাহুল বারো মায়ার আশায় বয়া থাইলু তোরে পানার যে খৌরাঙে আশায় আশায় বয়া থাইলু তোরে পানার যে খৌরাঙে লগে থইতো প্রেমর বানা তোরে বলি